चूल्हा फोड़े के केहू के हिम्मत कैसे भइल? चूल्हा हम तो कपारो फोड़ दे। एक दूजे में कुछ कमाल, तनिका लफड़ा बने बवाल। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। ता आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म हम साथ साथ हैं ट्रेलर के रिव्यू जोना में गौरव झा, देव सिंह, प्रेम सिंह, अंजना सिंह, यामिनी सिंह, शालू सिंह, रंबा साहनी, माया यादव और भी शानदार कलाकार बाड़े। और एक ट्रेलर आ गईल बा एंटरटेनर रंगीला यूट्यूब चैनल पर, जोना के डायरेक्टर बाड़े अजय कुमार झा जी, निर्माता बाड़े प्रदीप सिंह, विनय सिंह, मोनिका सिंह, प्रतीक सिंह जी। बात करी ट्रेलर के तो जैसन कि आप सब ट्रेलर में नाम देखिए लेनी हम साथ साथ हैं। तो कहानी बा एगो ऐसन फैमिली के जोना में 3 गो बेटा बा, 3 गो पुतोह बा, एगो बाप एगो मतारी बा। सब केहू हंसी खुशी साथ साथ रहेला, लेकिन जब उनकर पिताजी के देहांत हो जाला तब अचानक से सब के रिश्ता में खटास आ जाला। देवरानी जेठानी आपस में लड़े लागेली। भाई जोन बाड़े उ आपस में ज़मीन घर के बंटवारा चाहेले और सबके मन में एगो बेईमानी आ जाला और दूसरा के खिलाफ नफरत आ जाला। तो इहे कहानी के ऊपर ई फिल्म के पूरा गढ़ल गईल बा, जो कि ट्रेलर में आप लोग देख ही सकतानी। एकरा साथ ही कॉमेडी खातिर के गोस्वामी जी भी बाड़े, जो कि आप लोगन के ई सीरियस फिल्म में एगो कॉमेडी के झटका भी दी हैं। और आप लोग जो 2-3 घंटा ये फिल्म देखम आप लोगन के मनोरंजन खूब करई हैं। तो एगो फैमिली ड्रामा फिल्म बाई, एगो हिंदी में आ रहे हम साथ साथ हैं सलमान खान जी के, अभी भोजपुरी में आयल बा हम साथ साथ हैं। और दोनों ही फिल्म में सब साथ साथ ना रहेला, सब केहू अलगे होएला चाहेला। तो अगर आप लोगन के ये हमारा ट्रेलर रिव्यू पसंद आयल तो वीडियो के लाइक करी और ट्रेलर देखे खातिर एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर जाई और जाके देख ली। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।